अद मम ओलाट किफ धूपत गैन डेफ धूपत पीटल तेन इंदवे तमिलनाडु प्रांत सह श्रीलंका उत्तर कोट सतर पेटी पोक् समुद्र संधि आश्रितव डेफ धूपत तमा श्रीलंका देवनोट विशालतम धूपत विधियट सलके मे तमिल बसिन हंधुन्वाने नेडुन तेव कियला मे ओवलाकार हेडे नुक्तवन अतर दल वशयन वर्ग किलोमीटर पनहाक पमनवन अतर मे कुडा तेमल जनगहनयक वासय करनवा पुराण चोल राजवंशे सिट पुर्तुगीसी लंदेसी सह ब्रितान यटात विचित युगयन दक्वा दिवेन इता पोसत इतिहासयक एति मेम अपूरु डेल्फ धूपत पुरा विद्यात्मक वेदकतुरुमयन्गेन बहुल स्थानयक मेम धूपते प्रधान आकर्षण स्थान कीपयक वनवा ए अतरेन रांची वशयन गवसन केरल वशयन देखबला गणीम सुविशेषी वनवा ए तेक्कम श्रीलंकावे वडात आकर्षणीय गसक वन बेओबेब गस यटत विचित समय सिट पवतिन मेकानम कोटुव क्वींस कुलुन चोल नटबुट वलट अयति वन कोराल गल्बन साधन लद बौद्ध स्तूपय ब्रितान अशोक रत्नवल नटबुन विशाल बनियन गस मेन्म पोलव मत पेनेनट तिबन योधयकुगे पासलकुन वन देवालत ए अतर वनवा मे अतरे क्वींस कुलुन पीटल तीयन्न डेल्फ धूपतट दकुनिन वन्नट ए लंदेसी सह ब्रितानियन विसिन प्रदीपागारयक हो संचालन स्थानयक लेस भाविता कर ऐति बवट विश्वास करनवा එම කුළුණ අඩි 55ක් පමණ උසවන අතර හුණුගල් වලින් කැපූ කියුබික් හැඩයක ආකාරයේ නිර්මාණයක් කර තිබෙන බව දැක ගන්න පුළුවන්. බෞද්ධ වංශ කතාවලට අනුව අනුරාධපුර යුගයේදී ටෙෆ් ධූපතේ බෞද්ධ විහාරස්ථාන ගණනාවක් තිබී ඇති බවට සාක්ෂි තිබෙනවා. ඒ වගේම යාපනයේ අසල ඇති සියලුම ධූපත්වල විශාල භික්ෂුන් වහන්සේලා ජනගහනයක් වාසය කළ බවද සඳහන්. वर्तमान दिवेने भूमि प्रमाण वटि प्रमाणयक तनबिंबन बसी तिबनाकार दगगान पुलवान यापने अर्धदीप्य अवटति सियलुम धूपात्वल विशालतम मिनिशनगान डेल्फ सतुवी तिबनवा एकता समस्य हटेदी यही जनगान दुलोस्थाक पमन वी अति अतर एकता समस्य असु एकेदी हैदास देसियाक दक्वा अडुवी तिबनवा එක්තරා නවසේ අනුව වර්ෂයේදී උතුරු යුද ගැටුම් වල උච්චතම අවස්ථාව වන විට බොහෝ පිරිස ඉන්දියාව වෙත පලා ගොස් ඇති බව වාර්තා වනවා 2007 දී ඩෙල්ෆි අස්තමේන්තුගත ජනගහනය ලෙස සැලකන්නේ 4124 ක් ඔවුන් සියල්ලෝම ශ්‍රී ලාංකික දෙමළ ජාතිකයින් 2009 වර්ෂයේ යුද්ධය අවසන් වීමෙන් පසුව ක්‍රමෙන් ජනතාව ඩෙල්ෆ් වෙත නැවතීමට පටන්ගෙන තිබෙනවා. එහි වර්තමාන ජනගහනය දල වශයෙන් 4800ක්. ඩෙල්ෆ් ධූපතට විදුලිය ලැබෙන්නේ රජයේ විසින් ජනනය කරන ඩීසල් බලයෙන්. මේ පුරාණ දේපල හැරුණු කොට පැරණි පල්ලි කිහිපයක් ඩෙල්ෆ් තැපැල් කාර්යාලය, රෝහලක්, පාසල් සහ අත්‍යවශ්‍ය දේ අලෙවි කරන කඩසාප්පු කිහිපයක් වෙනවා. මේ දාවන වෙන එක් පස් රටයක් හැරුණු විට දිවයිනේ ඇත්තේ තවත් වාහන කීපයක් පමණයි. ගම්වාසී නෝන්ගේ බයිසිකල්වල ගමන් කරනවා. සුවිශේෂී දේවල් වලින් පිරුණු මෙම ටෙල්ෆ් ධූපත ශ්‍රී ලංකාවේ උතුරු පළාතේ සංචාරක ආකර්ෂණය දිනාගත් තවත් එක් සුන්දර ස්ථානයක්.